हो गे, ये रोगहा सारा भड़वा नी तो हा, ये जगह नाक ला बजा बजा के सुतत हे। अरे ये आ देवकी भाई, अरे उठ ना रे मोर दादा, उठ ना। अबे चुप ना बे, रात में काम कर करके गोड़ा यहाँ पे आवत हे, थोकन तो सुते देवन ना रे सारा हो। सुते रहा, सुते रहा, नोनी के बिदाई फदी हो, अपन घर चल दिही ना बेटा, तब पता चलही तोला। का? अब नोनी के बिदाई के टाइम हो गे बे? हाँ यार, डेमचुल भाई, बिदाई के टाइम हो, कोई तो एकला गोरत हे, तोरे वजह से 1 घंटा लेट घलो हो गे। अबे टेंगना, इतना जल्दी बिदाई कैसे कर सकत हे रे मोर भाई? अउ का कइसे कर सकत हे यार, जइसना करथे वइसने तो करही ना रे भैया मोर, टाइम हो गे त बिदाई नहीं होही का? अबे, लेकिन देख डेमचुल भाई, बिदाई तो हो के रही, अब रोबे गाबे झन ते हा यार। अबे साले नी तो रोही कोन बे हई, मैं रोए गाए के बात नहीं करत हूँ, मोला नींद लगत हे जोरदार बे। कैसे एकदम रोगहा पर गा यार ते हा, तोर बहनी के बिदाई होत हे, ते रोते तो साले किस बाप नींद में मरत हते हा। आई हम ये कर हम मुंह डाले सारा नी तो, अब मैं रोहा गा हा, तका मोर बहनी अपन ससुराल नहीं रही। हाँ, बने कहत हस, ओह तो अपन ससुराल जाबे करही। जब ओह अपन ससुराल जाही, सारा नंगा नी तो, रोए के का जरूरत हे बेटा? हाँ यार, डेमचुल भाई, बात तो बने कहत हस यार ते हा, रोबो तबो अपन ससुराल जाही, हाँसबो तबो अपन ससुराल जाही। तब बेटा, ओकर खातिर मैं कथों, दांत खिसोर के बिदा करो, ये पदरी के बिदाई होथे, तेमा कोन रोए? अउ मस्त चिढ़ा चिढ़ा के दांत निकाल निकाल के हंसो। अरे वाह, बने दिमाग लगा डेमचुल भाई, मैं तो तोला कुकुर माकर सही घुलन घुलन के रोही कहिके कहत रहे हूँ। कुकुर उकुर झन के बता देत हूँ, अउ जगह मारिहा कोहनी में पेट ले सारा भक ले बैठ जाबे। नी कहा भाई, अच्छा। का से टुरा हो, तुहर बहिनी के बिदाई होत हे, अउ तुमन ए मेर फेर मारे पीटे के चालू हो गे हो। अरे पीटे के चालू नहीं हो है नो, ये होने वाला रहन, कहते आगे। चला न बेटा हो, चला न रे, तुहर बहिनी के बिदाई होही, ना साल में एक दूगो बस आही तुहर घर में। वही तो बने हे, हमर दीदी, तुमन ला ज्यादा रोए उए के जरूरत नहीं है, तुमन हमर घर तो चला, अपन घर के अपन दाई ददा ला भुला जाहू तुमन हा। हाँ बेटी, तोला ज्यादा रोए गाए के जरूरत नहीं है, ज्यादा रोबे गाबे त तोर मेकअप उतर जाही। हाँ, समझत हूँ, समझत हूँ, तुमन के बात ला मैं समझत हूँ। तुमन के बातचीत हो जाए, अउ कहीं बातचीत ला। ये समझिन, ये देखो ना तुहर बेटी ला, ए मत रो, मत रो बेटी, ये कहीं कहत हो त सुसकाई करत हे एकदम। मत रो, मत रो बेटी, अब तोला नवा दाई ददा मिल गे, त मत रो, तैं ओती के एक दाना फिकर झन करबे रे। कैसे नहीं रोवँव निपोर, इतना दिन बाद मोर बिहाव ला करे हे, बिहाव होए के बाद में रोज हम रो कहत हे। दादा, तोला शरम नहीं लगे रे, नाती नहीं तो, जाते भी आते घलो गारी खाबे ते, बलावा तोर दादा ला, बलावा। नहीं हुआ, वो इतना नहीं कहना चाहत रहे हो, मुँह ले फसल के निकल गे त कैसे करबे, वो इतना नहीं कहत हो मोर दाई। गोठियाथस ना, त सोच समझ के गोठिया कर, नहीं तो साथे चाकू मारहा ना, ये बित्ता के रेमा के डेरा जी भरत ले। हाँ, सोच समझ के गोठियाहूँ दाई, सोच समझ के गोठिया। ले तो बेटी जा, जा, वहाँ जाबे ना, तब बने बने रहिबे। एकदम शिकायत घर में झन आन देबे, नहीं तो जानत हस ना मोला हंसिया धर के पहुँच जाहूँ। कैसे, कैसे? तैं ह तो नहीं कॉपी के कहत रहे अपन बिलवा गतर के, ये मेरा के टप टप उहन आंसू चुहत हे। तोर दाई के ऊपर आज ना सारा नहीं तो, अगर आज मोर बहिनी के बिदाई नहीं रहितिस ना, माँ की कसम तोर मर्डर कर देतेंव रे मैं आज। धीरज धर डेमचुल भाई, धीरज धर यार, जम्मो के जीवन म एक दिन एसना ह जरूर आथे। धीरज धर, धीरज धर। लेवा चला, चला, टाइम घलो होथे, ये तुंहर लइका के वजह से 1 घंटा इहाँ लेट अउ हो गे। अब नी होय, नी होय, चला ना, चला। अम्मा, अब ते ह मोर संग में हमर ससुराल नहीं जाबे वो? नहीं रे, नहीं जाओ, नहीं जाओ। भले एक दू हफ्ता बाद जाहूँ, अउ साल डेढ़ साल ले रह के आहूँ। हमन के घर म पहुना रखे के जगह नहीं है ज्यादा कन। हाँ, फिकर झन करा, झन करा, ज्यादा दिन नहीं रहो, जाहूँ तो एक दू दिन रह के आ जाहूँ। नहीं, वइसना नहीं कहत हूँ, मैं अपन घर के हालात ला बतात रही हूँ। बेटा ने मोर संग म भेज देना हो, दू तीन दिन रह के भले आ जाई, तब बन जाही। अब भाई, वो मोर बात ला तो एक हफ्ते से कम से मान लेना हो। नी बने बेटी, नी बने रे, बनती तक तो डोकरी दाई तोर संग म नहीं जाती रे, तोर डोकरी दाई कभू तोर संग म चल दी, तो ओकर घर के गोबर कचरा ला कोन करही? ये सिर्फ तोर बेटी के बिदाई होथे, आने घर जाथे, ओकर ले बड़े तुमन के काम बुता हो गे। ठीक है, ठीक है, आहू ना मोर घर, तुमन पहुना उहुना बन के, माँ की कसम एक लोटा पानी तक ला नहीं पूछूं मैं, हाँ। नहीं बेटी, वइसना नइ बोलय बेटी, वइसना नइ बोलय, तैं बुरा काबर मानथस? हमन के काम बुता खतम होही त आबो ना बोले। समझा, वो अच्छा तरीका से तोर बात ला समझत हँव मैं। एखर ले मोर दाना पानी उठ गे ना, ओकरे खातिर तुमन मोर संग म नइ जान कहत हव। अच्छा तरीका से समझत हँव दाई मैं। नहीं रे छुटी, अइसना झन समझ रे, अइसना झन समझ बेटी, अइसना काबर समझत हस? तो जानत हस, तोला कतना मया करथे तेला, ते गलत गलत काबर सोचत हस? ए डेमचुल भाई, जा ना यार, तहूँ अपन बहिनी तो दू चार शब्द बात कर ले, अब पता नहीं कब ओकर घर जाबो हमन त। मैं नी बात कर सकों रे भाई, मैं नी बात कर सकों। बात करूँ त आंसू भल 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 निकलही ओकर त, तो मोर दिल टूट जाही रे भाई। ए डेमचुल भाई, भाई यार, भाई के संभाल, अपन आप ला ते संभाल, ज्यादा रो झन। अगर तैं टूट जाबे त तोर दाई ददा ला कोन संभालही? का संभालँव रे सारा, नहीं तो मोला रोए ले ज्यादा उल्टा टेंशन होगे, मोर कपड़ा उपड़ा ला कोन गांजही कहिके, माँ की कसम। तैं नहीं सुधरस रे सारा, ठीक बनी तो जिंदगी में नहीं सुधरस, जब देख तब अपने फायदा के बात करत रहिबे। ले चल बेटी, चल, चल, ओती गाड़ी ह इंतजार करत हे, चल, चल, थोकन दूर रेंगे ला घलो पड़ही। ए अम्मा, चला ना, ओ मोर संग में चला ना, तुमन कम से कम एक झन तो चला मोर संग में, बिहान को ना जा तबो चल जाही। नी बने बेटी, नी बने रे, नी तो माँ की कसम जाते तो कहा थे निपोर रखकर के आज नी बने रे, हाय। नी बने, नी बने के बात ला तुमन टाला जावा, तुमन नी पड़े ते। ले बेटी ले रे, ज्यादा रो झन तैं, हम तो तुँहर घर आते जाते ही बस है ना, अपन सास ससुर के बने बात वाला माने करबे बेटी, है लगत हे तुमन नहीं किहा त मैं अपन सास ससुर ला जहर दे के मार दूँ। नहीं रे, किस दिन का करके वइसना नहीं बोला, तोर सास ससुर ह बगले में हे, जाते साथ ते बांटा करवा देबे लगत हे मोला तो। नहीं करवावा, नहीं करवावा, जितना कन बकरा है ना भैंसी, तो उतना कन बक लेते हैं। अब काल ले मोला नहीं बाँचे घर में। इतना मत बोलना बेटी रे, इतना झन बोलना, वोला सुन के मोर जिया धक धक करथे रे, वइसना झन बोल। डेमचुल भैया कती हवा, मोला दिखते नहीं है। करे रही ते बेटी, खुर्सी उर्सी ला पहुंचा दे। ले ना चल चलते हैं, अब तुँहर दहेज के सामान ला मैं पहुंचवावत हूँ, ओकर संग में डेमचुल घलो आ जाही। ले ना बेटी चल चल। ए समधिन, अब तुमन मोर बेटी के ख्याल ला बने रखहू हई। हाँ, हाँ, तुमन फिकर झन करो, अब तुमन ला भुला जाही। ये बाजी चला, ये बाजी चला, मोर संग म कहिके कोई ओकर साथ में जाए बर तैयार नहीं है। मोला तो एक कहिके देख देख बाकी कसम मैं ओकर संग में। ए डेमचुल भाई, संभाल ना यार, अपन आप ला संभाल लेते हैं। तैं अइसने भगत भगत रोबे त हमन के रोवासी कहाँ रुकही डेमचुल भाई, संभाल ना यार, संभाल दे। अउ उसे भी, अब काली अपन हमन के चौथिया जाबेच करबो ना। अरे करिया भाई, चौथिया जाबेच करबो, तेला जानत हों, लेकिन रोवाई ला देख के मोर करेजा फाट गे रे भाई। अब का कर सकत हन डेमचुल भाई, ये समाज के वइसने प्रथा हे, जे प्रथा ला जम्मो कोई ला निभाए ला पड़ही। आज तोर ऊपर, त काली मोर ऊपर, त परदिन अउ ककरो ऊपर, एला तो निभाए ला परबेच करही ना डेमचुल भाई। लेकिन डेमचुल भाई, एक बात बोलों, तोला अइसना रोवत आज तक नहीं देखे हों मैं हा। सारा नहीं तो, एक तो मोर बहिनी के बिदाई होत हे, ऊपर ले होशियारी मारत हे, ये डांट के इतना कभू नहीं देखे हों तोला रोत कहिके, तो सारा ते मोर बहिनी के बिदाई होत तोला खिलवारी लगत हे, तोर बहिनी के बिदाई होही ना बेटा, वो दिन तोला पता चलही कइसना लगथे तेला। ते का जाने सारा नान बूटी, नान बूटी रहिथन, तेके संग खेलथन। अब अपन डौका संग रेंग दिही। ओकर भाई एती का करत हे, का नहीं करत हे, तेकर तोला कोई लेना देना थोड़ी हे, भैंसी निपोरी गतर ला। वो तो चुपचाप बने एसी वाला कार पा हरे कहिके बैठी अउ रेंग दिही। अब भाई एती धनिया खवाई। नहीं डेमचुल भाई यार, तोर नाम ले लिस ते यार, लेकिन तैं वो जगह नहीं रहे। ज्यादा टाइम ले थोड़ी देखे रे भाई, वइसे भी 1-1.5 घंटा मोला लेट घलो हो गे रहिसे। सब समझथंव बे, मैं सब समझथंव। आज के दुनिया है ना बेटा, एकदम मतलबी दुनिया है, मतलबी दुनिया। अपन काम बनता भाड़ में जा जनता, मैं तो जनता रे, मैं तो भाड़ में गेंव सारा हो। ये डेमचुल भाई, वइसना झन बोलना यार, परो दिन चौथिया तो जाबेच करबो, जितना बकना होही ते कर दे, सब झन के आगू में बकबे ते, हाँ। मारिहां सारा मोर बहिनी ला बके के बात करबे त एक मारिहां मुँह डालबे सारा, नहीं तोला काबर बकहूं मैं? बोकल जाए था मैं तोला नहीं बक सकत हूँ। ले रे दादा ले, जेला बकना चाहबे ओला बक लेबे सारा, चीट भी घलो पट भी मोरो, जम्मो चीज तो थोड़ी होही। अब चीट अउ पट मोर बे, मोर तो पूरा सिक्के छरे। जानी तो ये मैं मर गई, जान दे।